नमस्कार। रउआ सुनत बानी भक्ति बानी। आज हम रउआ के एगो ऐसन यात्रा पर ले जाएं जीवन बताई कि बेटी काहे सृष्टि की सबसे अनमोल तोहफा है। कौन भाग्यशाली लोग के घरे ई वरदान आवेला आ काहे बेटी के जन्म पर घर में सुख समृद्धि आ खुशी बस जाले। ई कथा राव दिल के छू जाई। बेटी के महिमा के नई नजर से समझें। हमार समाज दिन पर दिन आगे बढ़ रहल बा, आखिर आजो कई गांव पर लोग बेटियन के बोझ बुझेला। बेटियन के जन्म पर खुशी ना बल्कि मायूसी के माहौल बन जाला। कुछ लोग उनकर पढ़ाई के खर्चा करे से डर जाला, जल्दी जल्दी शादी करावे के सोचेला। बाकिर ई सोच अज्ञानता के निशानी है। बेटी बोझ ना है, ऊ भगवान के भेजल अनमोल रतन है। ऊ अपने माई बाप के जीवन में खुशहाली, सम्मान आ प्रेम भर देली। भगवान श्री कृष्ण महाभारत में अर्जुन से कहले रहने, अर्जुन बेटी ओही घड़ी में जन्म लेवेली जेकर घर में पिछला जन्म के पुण्य कर्म के खजाना होखेला। बेटिया भगवान के आशीष है, जेकरा घर में ऊ जन्म ले ओ घरे लक्ष्मी के वास हो जाला। बेटी सृष्टि के मेरुदंड है। ऊ मायके में उजियारी भर देली, ससुराल में सुख शांति ले आवेली। ऊ चार रूप में संसार के संभालेली, बेटी, बहिन, माई आ पत्नी बनके। माई बनके ऊ बाल बच्चन के खातिर आपन खुशी त्याग देली। बहिन बनके भाई खातिर ढाल बन जाले। पत्नी बनके परिवार के जोड़ के राखेली। अब बेटी बनके माई बाप के जीवन में अपनापन भर देली। रउआ सुनले होखब कि जे घर में बेटी जन्म लेवेली ओ घर में स्वर्ग उतर आवेला। ई बात पूरा सच है। बेटा एक कुल के रोशन करेला, बाकी बेटी दू गो घर के उजियारी करेली। मायके में ऊ बेटी बनके आपन फर्ज निभावेली आ ससुराल में बहू बनके नींव के मजबूत करेली। ऊ दू परिवार के प्रेम आ मिलन के सेतु है। रामायण में एक उदाहरण है। जब राजा दशरथ जी का देहांत भइल त माता सीता जी आपन ससुर खातिर पिंडदान कैली। ई देखी के मालूम होता कि बेटी और बहू दोनों आध्यात्मिक रूप से बेटा से कम ना है। गरुड़ पुराण में कहल गईल बा कि बेटी के जन्म पिछला जन्म के पुण्य कर्म के फल है। जवन घर में बेटी जन्म लेवेली उहवा भगवान के कृपा बसर रहेला। आज के समय में जब हम आधुनिकता का बात करी ना तो हमें सीखे के चाहिए कि बेटियन के खूब पढ़ाई लिखाई करावे के चाहे। वो चाहे डॉक्टरनी बने, इंजीनियर, खिलाड़ी या फिर कलाकार। हर क्षेत्र में ऊ अपन पहचान बना सकेली। हमनी के देश के कई बेटी पीवी सिंधु, मिताली राज, कल्पना चावला सभी साबित कैले बाकी बेटी चाह ले तो चांद तारा तक पहुंच सकेली। बेटी के जन्म उत्सव मनावे लायक बा। ऊ धन ना, प्रेम आ सम्मान का भूखा होले। उनकरा के बस थोड़ा सा प्यार, भरोसा आ अवसर देवे का जरूरत बा। बेटी जब शिक्षित आ आत्मनिर्भर बनेली तो न सिर्फ आपन घर के बल्कि पूरा समाज का नाम रोशन करेली। ऐसे हम सभी के प्रण लेवे के चाही कि बेटी का जन्म के वरदान समझल जाओ। ऊ के प्यार, सम्मान आ मौका देवल जाओ ताकि ऊ अपन सपना पूरा कर सके। बेटियां परिवार के शान है, समाज के आधार हैं, आ भगवान के सबसे पवित्र उपहार है। अगर एक कथा से रउआ के मन छू गईल होखे तो ई वीडियो के लाइक करी, शेयर करी आ भक्तिवाणी चैनल के सब्सक्राइब करी, घंटी दबाएं ताकि नया कथा के खबर रउआ तक सबसे पहले पहुँचे। बहुत बहुत धन्यवाद।